नमस्कार जय जगन्नाथ आपण समस्त को स्वागत करुचे आम यूट्यूब चैनल को आशा करुचे आपण माने भलरे थिबे। आज रेसिपी रे आमे आपण सहित शेयर करिबु बहुत ही झटापट आ जल्दी खूब अल्प समय मध्य रे अल्प सामग्री को नेकी तैयारी हे पारुतबा ब्रेकफास्ट किंबा स्नैक्स जहाँ को थरे खाइले पेट भरी जबा हेले मन भरिबनी आ बारंबार करिकी खाइबा पे आपण को इच्छा हबो। आज भिडियो को आरंभ करने आगर जदि चैनल टे नुआ कर विजिट करुवे ताले तल दिया बेल आइकन को प्रेस करके चैनल टी को सब्सक्राइब कर नियंतु आ वीडियो टी नुआ थिले लाइक करंतु शेयर करंतु ताले चलंतु आ डेरी न करके आरंभ करबा आज वीडियो। एठी आमे गोटे कढ़ाई रे तेल को नेकी ताको आमे टिके देर पर्यंत गरम कर दबा। तेल गरम हेबा परे ता ऊपर आमे गोटे चामच जीरा पकेइबा। जीरा टिके फुटी गला परे एबे ता ऊपर आमे गोटे चामच अदा रसुण रो पेस्ट पकेइबा। तापरे एठी आमे सब बेसिक मसला पकेइबा। तो प्रथम एठी आमे नेचु गोटे चामच हळदी, तापरे गोटे चामच रो लंका गुंड, स्वाद हिसाब रे लूण, ता सहित गोटे चामच रो धनिया गुंड। तापरे सब मसला को आमे भल भाबे मिसेइबा आ टिके देरी पर्यंत नाड़ीबा। एठी आमे ऑलरेडी 3 ରୁ 4टी आलू को आउ मटर को आमे सिझे की रखिथिलु। आपण एठी देखि पारुथबे एठी हमर आलू भल भाबे सिझी जाईछि आ हमर मटर भी भल भाबे सिझी जाईछि। मसला को टिके देरी नाड़ीबा परे एबे ता ऊपर आमे सिझेइथबा मटर को पकी के ताको भल भाबे आमे एमिति मिसेइबा। ता सहित आलू को भल भाबे एमिति हाथ रे अल्प टिके चकुटी देकी पकेइबा। एबे सब मसला को आमे आलू सहित भल भाबे मिसेइबा। एठी आपण देखि पारुथबे एबे सब मसला हमर आलू सहित भल भाबे मिसी सारिछि। एई आलू को नेकी आमे वेराइटी टाइप्स रो डिश करि परिबा जेमिति कि आलू चॉप हैला कि ब्रेड चॉप हैला। तो आज रो रेसिपी रे आमे आपनक सहित गोटे यूनिक रेसिपी शेयर करिबो जोटा कि बनिबा को भी सहज आ खाइबा रे मध्ये टेस्ट। तापरे ता ऊपर आमे नबा बादाम। जदि आपनक पाखरे बादाम नथिबो ताले आपण ताको स्किप करि परिबे, एटा पूरा पूरी ऑप्शनल। तो एठी आमे भजा बादाम को नेछु। एबे आलू सहित आमे बादाम को भल भाबे मिसेइ दबा। तो एठी आपण देखि पारुथबे एबे हमरा आलू प्रस्तुत हे सारिछि। एठी आमे बस मटर आ आलू को नेकी बनेछि। जदि आपण चाहिबे एथिरे आपण बीट को भी पके कि टिके कलरफुल करि परिबे। तो एठी हमर मटर टिके कम पड़ला सेति लागि आमे बाकी बचिथबा मटर सब को पके कि ताको भल भाबे मिसेइ देलु। सेपटे तो हमर गोटे पार्ट रेडी। एबे चलंतु सेकंड पार्ट को जो थिरे एठी आमे फ्रेश ब्रेड नेकी आसिथिलु। एबे ब्रेड को आमे भल भाबे तार जो साइड गुडा का अछि सेउडा सब काटी के आमे साइड कर दबा। तापरे आमे काटी थबा ब्रेड रो साइड को गोटे अलगा पात्र रे साइड करी के आमे रखी दबा। तो एठी आपण देखि पारुथबे आम ब्रेड रो साइड भल भाबे कटिंग हे सारिछि। एबे ताकू आमे भल भाबे प्रेस करि नबा जेमिति ब्रेड पूरा पूरी गोटे पतला लेयर टाइप हे जिवो। तो एठी आमर एबे ब्रेड पूरा पूरी पतला टाइप रो बेला हे सारिछि। एबे से ता भितरे आमे आमर जो आलू को प्रस्तुत करी के रखिथिले ताकू एबे आमे स्टफिंग करि नबा। एठी आपण देखि पारुथबे एठी आमे क्लोज करिबा पई आमे टिके पानी हाथ हेकी ताकू आमे बंद करछु। काहे कि ना जदि आमे भल भाबे ताकू एमिति क्लोज कर नथिबा जेतले आमे ताकू तेल रे छानिबा से खोली जिवो। सेति लागि मेक श्योर करिवे जेमिति कि आपण ताकू भल भाबे एमिति क्लोज करि नबे। नाउ आमे सेम प्रोसेस को फॉलो करिकी आमे बाकी ब्रेड को भी रेडी करि नबा। एपटे आमे ब्रेड रो पॉकेट सब रेडी करू करू चलंतु सेपटे आमे गोटे कढ़ाई रे तेल को गरम करि नबा। तो फास्ट एठी आमे आगो चेक कर नबा आम तेलटी गरम हेछि कि नै। तो एठी आपण देखि पारथबे आम तेल गरम हे सारिछि। एबे आमे रेडी करथबा हमर ब्रेड पॉकेट को तेल रे पके कि ताके छाणी नबा। पूरा भल भाबे कलर न आसीबा पर्यंत ताको आमे छाणीबा। तो एठी आपण देखि पारथबे हमर ब्राउनिश कलर आसी गलानी ता माने हमर ब्रेड बे रेडी हे सारिछि। एबे ताको आमे बाहर करिके गोटे टिश्यू पेपर ऊपर रखि नबा जा फल रे जति कि हमर एक्स्ट्रा ऑयल सब थिबो सेउडा सब एब्जॉर्ब हे जिवो।
तो ये आपण देखिपारे आम केते कम समय मध्य आउ केते सहज उपाय अल्प किसी सामग्री को लेकिन प्रस्तुत करने गोटे यूनिक आइटम जोड़ा को आम कहले ब्रेड पॉकेट। ये आप देखिपे आम ब्रेड पॉकेट ऊपर अंशटी बहुत ही भल भाव क्रिस्पी होगी अच्छी आ तार भीतर अंशटी को आप देखिपे भल भाव हो जाइए। तो ये आमर प्रस्तुत हो सारी ब्रेड पॉकेट। आशा करुच्ची वीडियोटी आपको भल लगे। जदि भल लगी ताले लाइक शेयर कमेंट करने को भूलिए नहीं। आ जदि नुआ कर चैनल विजिट करेंगे तले दिखाई बेल आइकन को प्रेस करके चैनल को सब्सक्राइब करनी। पुणी थे देखा गोटे नुआ वीडियो नुआ ब्लॉग सह। आज एतिकी। जय जगन्नाथ।